नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे लाड़काणे में खबर ॾींदा हलूं त एएसआई असगर मुंगेरी ते तशद्दुद करे वर्दी फाड़ींदड़ मुख्य जवाबदार गिरफ़्तार एफआईआर दाख़िल कई वई है। रोड पे उते ब शराबी आया बड़ो ख्वाबड़ा सिपाह जो गुंडो आहे हिते आयो मुंहिंजे गिरबान पकड़ी मूंखे ठूशा आई मुंहिंजे वर्दी फाड़ी एसएचओ पाण मूंखे दुकान निकिरियो थाणे खां ॿाहिरि मां चयो तुंहिंजो पीउ जो थाणो आहे मूंखे कॾहिं गुज़ारे इहो चांडियो उहो बि मां सां विड़ियो एसएचओ विड़ियो हो ज़ुल्फ़कार ख्वाब इहो जखण उहो बि विड़ियो हुनजा गनमैन विड़िया बसि उहो असीं हिन मिलियल आहे एसएचओ सॼो उता करे वेठो आहे दुआरी चोरनि खे वेठो आहे पीपल्स पार्टी वारनि खे यारे वेठो आहे की तोखे प्रोटोकॉल ॾींदा मां सियासी माण्हू आहियां मूंखे प्रोटोकॉल ॾींदा मां पाण खे असीं घासड़ी साड़ंदुमि विच चौंक ते मूंखे न आहे नौकिरी जी ज़रूरत मां अॼु इस्तीफ़ा ॾियां थो जॾहिं मुंहिंजे डिपार्टमेंट इज़त न कयो आहे मां इंसाफ़ न कयो आहे छाजी नौकिरी आहे मुंहिंजी इहा मूंखे पातण अची ॾाढी 52 साल मुंहिंजी उमिरि आहे इहे सभु एसपी आहिनि इहे ऑफिस मुंहिंजे हथ जा ॿार आहिनि 52 साल मुंहिंजी उमिरि आहे 32 साल मुंहिंजी सर्विस आहे मुंहिंजो इहो इज़त थियो आहे मुंहिंजो मूंखे गेल थाणे ते पादर आहियां त हिते मां ऑफिस डे ऑफिसर आहियां न आहे मूंखे बदसगी सां बदिलासीं ॾियाजी साईं न मुंहिंजो अलाह कंदो पाण जेको अलाह वेठो आहे उहो इंसाफ़ जज उहो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।